यार दिया दिलदार दिया रोज अदल दिया तागा लगिया यार दिया रोज अदल दिया तागा लगिया यार दिया। सिंगार अली सलीम मशहूर रागी सिंगार अली सलीम जो जन्म 1940 में राजस्थान के ॻोठ लोर में थियो। 8 वरनि जी ॼमार में हू 5 वॾनि सां गॾु पहिरियां बावलपुर ऐं बाद में सखर आयो, जिते हिन मिडिल ताईं तालीम हासिलु कई। सिंगार अली खे नंढे हूंदे खां ॻाइण जो शौक़ु हो। संदसि तालुक़ु मूसीक़ीअ जे मेवाती ख़ानदान सां हो। हिन उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान समेत मुख़्तलिफ़ रागिन खां राग जी सिख्या वरिती। सिंगार अली राग ॻाइण सां गॾु शाइर ऐं मुसविर बि हुयो। पंहिंजनि केतिरनि कलामनि जूं धुनूं ठाहियईं। सिंधी, सराइकी, उर्दू, पंजाबी ऐं ॿियनि ॿोलियुनि में ॻायईं। सिंगार अली सुठो मर्चा गो बि हो। हिन शाह अब्दुल लतीफ़ भिताई, सचल सरमस्त, अनवर अली शाह जहानिया, ख्वाजा ग़ुलाम फरीद, बुल्ला शाह, मिस्री शाह, रीज अली शाह, लाल हुसैन शाह समेत वफ़ा पली, अब्दुल करीम पली, वफ़ा नाथन शाही, मीर अली नवाज़ नाज़, सोज़ आलाई ऐं ॿियनि जी शाइरीअ खे ॻायो आहे। आया अङण नसीब भला आया कीन मारू, जागो जागोड़ी जेडियूं बरसी बूंद बहार, आऊं वरियो नथी वरां तुंहिंजी रमज़ सुहिणा मां छा सम्झां, वधी वेयूं दिलि जूं परेशानी ऐं ॿिया कलाम ॻाईंदड़ सिंगार अली सलीम 14 अगस्त 2004 ते लाॾाणो करे वियो।